संगी, आप सब झन के स्वागत हे मोर संग। का नाम हे तोर गा? सीताराम साहू। कौन गांव? भूमिया। सीताराम, ये बता यार, जोन हमन तो नवा नवा अभी लइका मन आ गे हे जी। तो ये टोनही टमनही, भूत परेत, है ना? जी। मरी मसान, रक्सा। हाँ। तो एमा के का का चीज ल तैं देखे हस, कैसे बरथे, का रहिथे, ओकर बारे में बता। सबसे पहली बता टोनही के बारे में। टोनही के बारे में जैसे कि सर, टोनही के नजर जैसे मोर ऊपर लग गे। अच्छा। तो वो जरूर मोर ऊपर टोर करे। अच्छा। जहाँ पे मैं रहिहूँ, वहाँ तक मोला ढूंढ के वो हा अपन काबू अउ अपन एहे में बिल्कुल लेगहीच। अरे बाप रे। है ना? हाँ। अच्छा, परेत, भूत जो रहिथे, हाँ। तो जैसे कि आदमी मरथे तो जेंट्स ला, हाँ। ऐसे चित सुताथे। हाँ, ऐसे। चित सुताथे रे, चित सुताथे। हव। है ना? हव। और लेडीज ला। लेडीज ला पट सुताथे। पट सुताथे। हाँ, हाँ, है ना? हाँ। तो वो हा का है? हाँ। जैसे पहली बुजुर्ग मन निंगोट लगाते हैं ना, हाँ। उसको कहते हैं तीखा। अच्छा। तो वो तीखा पहन करके ऐसे खड़ा होगा सर, ये। हाँ, हाँ। ऐसा खड़ा होगा। हाँ, हाँ, हाँ। हाँ। भूत जो है। अच्छा। जी। ऐसे खड़ा होही। हाँ। अच्छा। हाँ। हाँ। एला कहाँ देखे हस तैं भूत ला? मैं अपन गांव में देखे हूँ सर। ऐसे ना? जी। पक्का? पक्का। कौन मेर देखे हस गांव तो? गांव में हमारे जो पहले बस्ती है, हव। उस बस्ती में एक अमली के पेड़ रहिस हे। रहिस पहली? पहली। हाँ। तेन में वो प्रेत हा अरे बाप रे। रहा है। हाँ। अउ टोनही ल कहाँ देखे हस? टोनही ला जैसे आगू बरत देखे हस ना? हाँ, बरत देखे ना आगू। हाँ। वो टोनही हा हमन ला पूछे, तुमन गाड़ी चले पहली। हाँ। खातू माटी खातू माटी पाते गाड़ी। पाले बा, तो हाँ। कहिथे कि तुम कतका बेर गाड़ी फांदथव? हाँ। तो हमन कहिथन कि 4 बजे के 2 बजे। हाँ। ओला बतावन। हाँ। तो वो टाइम में वो निकल के, हमर से पहली निकल के वो खेत में जाके वो हा अरे बाप रे। झुपत रहितिस। हाँ, हाँ। मादर खोर हे करके। एती आना, एती आना। हाँ। बिजली किसे बंद हो गई? हाँ। तो हाँ। वो क्या रे, हाँ। वो पूछिस तेने आदमी। अच्छा। ऐसे कि हमन जान डरे। टोनही टमनही के मारे बिजली बंद हो गे का यार? झप ले बंद हो गिस हे। ये डहर आ ना। हाँ, हाँ, बस, बस, खुल गे, खुल गे, खुल गे, खुल गे। अच्छा, तो ऐसे हो गिस हे? जी। अरे बाप रे। अउ ये तोर चटिया मटिया? चटिया मटिया हा का हे? हाँ। वो बिल्ली जैसे रहिथे। अच्छा। बिल्ली जैसे जो, हाँ। जो कारी बिल्ली है। हाँ, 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 हाँ। वो। हाँ। तो वो है जैसे कि तोर घर में कुछ नहीं पाही। हाँ। तो का करही, वो अहलाद ला तोर बांगा बटलोही में वो डाल देथे। टट्टी मट्टी कर देथे। हाँ, सब गंदगी कर देथे। अच्छा। वो चटिया मटिया है। ओला देखे हस? ओला हमन देखे हैं। अच्छा। तो अभी जो केवट मन एक जाल मार जाल मारथे ना? मारथे ना? हो। वो जाल ला ऐसे हमारे सिंह दरवाजा में अभी लगाथे। लगे है, अभी तक लगे है। लगे है ना? हाँ, हाँ। हाँ। बस यही है सर। और मसान? मसान तो, वो तो मसान का किथे दतका बराबर रहिथे। बोकरा मन बरोबर? बोकरा मन बराबर जो ये देखे हो। हाँ। एक कोलिहा मोलिहा वो वैसे सब वैसे ही रहते हैं। आँखी है ओकर? आँखी एकदम बरत रहिथे लाइट बराबर। हैं? हाँ, लाइट बराबर बरथे। अरे बाप रे। हाँ। खतरा माने साले बहुत हो। हाँ। अउ चपक देथे का कहूँ कहूँ कुछ? नहीं, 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 नहीं। डर्राथे तो फिर का कहिथे, बिल्कुल चपकही। ऐसे ना? हाँ, जैसे तोर शरीर में डर आ गए। हाँ। जय हनुमान जी। ये बोलना है। ये बोलना है तोला। हाँ। रेंगते रहिबे तोर चार ठन रूप दिखही। हाँ। तोर छाया, हाँ, चार चार रूप दिखही। चार रूप दिखही, तो वो छाया में कहीं ते डर गए ना, हाँ, हाँ। तो जरूर तोला भूत परेत। अरे बाप रे। हाँ, और कहूँ नहीं डरे नहीं, हाँ। तो तोला कुछ नहीं करे सर। ओहो। हाँ। अउ रक्सा? रक्सा जेकर शादी नहीं हो रहा है, हाँ, अच्छा। वो रक्सा बनथे। कुंवारा। कुंवारा। बहुत जानथस यार तैं। तो वो, हाँ। ओकर लार जो चुहथे ना, हाँ, हाँ। तो वो बरथे जना मन बम्बर आगू सब का बस, बस, बस। वही किस्म बरथे। वो रक्सा है। वो रक्सा है। अउ पहिली उहाँ जाए के थे यार, कौरू नगर। कौरू नगर तो नहीं गेन सर हम। नहीं, गाँव के मन गए होही त का सुने हस ओकर बारे में? कौरू नगर एक ब्राह्मण गए थे। अच्छा। तो वो ब्राह्मण ह, वहाँ तिरिया के राज है। अरे बाप रे, हाँ। कौरू नगर में तिरिया के राज है। हाँ। तो जैसे हम जेंट्स वहाँ पहुँच जाएंगे, हाँ। तो हमें दिन में वो का बनाएगा, बैला। अरे बाप रे। और बैला बना के हल में जोतही, नांगर जोतही। नांगर जोतही। तो उहाँ ले आथे तेखर कउद रहिथे कहिथे, एहे में। हाँ, दोनों कुलम कउद रहिथे सर। अइसे ना? हाँ। अरे बाप रे, उही पहचान है ओखर। ओकर उही पहचान है। कि कौरू नगर ले आए हे वो ह? हाँ। अच्छा, तो ओखर एहे म कउद हे। तो वो कौरू नगर में का है कि आधा नदी ह कौरू नगर है। अच्छा। और आधा नदी ह ये पर आ जाथे, तो आधा नदी तक ले ओकर विद्या लगही। हाँ। और आधा नदी कहूँ पार हो गए ना, हाँ, हाँ, तो हाँ, हाँ। वो कौरू नगर कौन ले गे रिहिसे? ऊँट आप जानते हो। हाँ। वो ऊँट किस लिए बंदर का कहते, बंडा है। अच्छा। जो कौरू नगर जो लेगे थे, हाँ। तो वो चढ़ के आवत रहिसे। वो चढ़ के आवत रहिसे। ऊँट के पूछी ल पकड़िस, काट दिस ओला। तो बोला, आधा नदी मारिस हे। आधा नदी मारिस हे। अइसे। हाँ। तो ओकर पूछी ल काट के, तो पूछी तो आधा देती का नहा के भाई। हाँ। हाँ, है ना? हाँ, यही है सर। गजब यार, अउ ये परेतिन? परेतिन वही जो छेवारी हैं? जो छेवारी मर जाते हैं, वो परेतिन बनथे। वो परेत बनते हैं। वो कैसे करथे? वो जैसे मान ले सुन्ना बिसुन्ना कोनो मेर कहीं ये होथे ना, हाँ। तो वो हा, हाँ। अपना बाल बच्चा सेंकत, अपन मुड़ कान सरियाए, हाँ। वो बैठे रहिथे। अच्छा। कोई आदमी के आरो पाही टप ले लइका, अउ पहिली गोरसी रहा। हाँ। वो गोरसी में आगी रहिथे। हाँ। वो सब ल ढकेल के तहन चप ले चल देथे अपन। अच्छा। अच्छा, मैं सुने रहेंव जो नरवा है ना, ये गड़ेरिया, हाँ। उहू म रहे कहिथे यार। गड़ेरिया में तो हमन नहीं पहुँचा हन। तो कोन नरवा में रहे कहिथे, सुने रहेंव मैं, पुराना जुन्ना आदमी बताथे। नहीं, रहिस होही सर। हैं? हाँ, रहिस वो झपरी रहा है, अभी तो पुल बन गे। हाँ। वैसे नीचे उतर के ऐसे जाए साले चढ़े और हाँ। हैं? हाँ। अभी जाबो दिख जाही रात के 12 बजत हे। अब ऐसे सर, पहिली लाइट के जमाना नहीं रहिसे। हाँ। दिया चिमनी के जमाना रहिसे। हाँ। अब तो जगह जगह देख, खार मन में तक लाइट जलत हे। पूरा जलत हे सर। अब पहिली तो कहाँ पाबे? हाँ। अब वो लाइट के यह से अब कोई चीज के डर भय नहीं है। लेकिन टोनही ल कहाँ देखे हस बरत तैं यार? टोनही ल, मैं तोला बताया ना, मैं खातू पालत रहेंव। अच्छा। तो बरत रहिसे। कैसे बरत रहिसे? ओकर रंग कैसे बरत रहिसे तेन ह? रंग वही हरियर, लाल, गुलाल, सफेद। अउ कामा चढ़े रहिसे यार? वो जमीन से अधर रहिथे सर। ऐसे ना? हाँ। अउ कपड़ा लत्ता? बिना वस्त्र के। अउ बाल ह? बाल एकदम छरियाए रहिथे। अरे बाप रे। पूरा परगट देखे हस तैं ना? पूरा परगट सर। हाँ। आज मोर 70-75 के उम्र। हाँ, 70-75 साल हो गे, देख तोर से बात करत हँव मैं। हाँ, ऐसे रहिस कहिथे। जी। चल यार, बढ़िया। हाँ।